लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? होठों पे लब की हलाली, जाती हूँ मैं, जल्दी है क्या? भैया, बइला मन ओ दे अब चरथे गा, 12-11 बजे चल ना गा भात खाबो। अब बहुत जोर से भूख लागिस हे गा। काय के भात खाबो? मैं तोला भात वात नहीं देंव। काबर भात नहीं दे? हाँ? भात ला तो मैं धर के गिंजा रहे हंव ना, कत्ती गरू दे रहिस हे, पूरा डोंगरी डोंगरी तो मैं भात ला धर के घुमाए हंव ना। तैं तो धरस नहीं, खाली दानू दान घूमत रहे। तैं भात ला धरे ते काय होइस गा? मैं घलो तो बैला मन ला फिराए हंव ना, छेरी मन ला फिराए हंव, कत्ती के दानू दान भगात रहे ने। तब से फिर भी मैं तोला भात नहीं देंव। ठीक हे, मत दे भात। अभी माँ ला मैं फोन करके बतात हंव, देखबे तोर चमड़ी निकलत ले मारही। वो दिन मार खाए तेला भुलाए हस। माँ ला मत बताबे छोटी, देहूँ तोला घला भात देहूँ यार, मत रिसा। मैं नहीं खांव भात वात अब। ऐसा मत करो मेरी जान। अरे ऐसे मत कर यार, ये दे भात। नहीं खांव बोलत हंव, समझ नहीं आय तोला एक बार। अरे थोड़ा सा खाबे और दोनों कोई बांट के खाबो। मैं नहीं खांव अब, जा। शाम के मार खा ले यार।